कहाँ गे? कहाँ चल दे साले, समझ नइ आत हे गा। ए लेड़गा के मारे परेशान हों भाई। देखे हो का तुमन गा? देखे हो? कहाँ हे? आय? अरे, समझ से बाहर हे भाई, ये टुरा के मारे कहाँ जाथे, कहाँ आथे? अरे लेड़गा रे! अरे बेटा लेड़गा! भीम! ए बेटा भीम! अरे निकल रे, कहाँ हस रे? ए टुरा के मारे परेशान हों गा। आधा साले रोड में ना गाय गरवा के मारे परेशान रहिथों। काकर घर के गाय गरवा सब। हे दादा, बाँचों दादा, मोर माड़ी छर्रा कोटे फटका गे रे दीदी हा। काकर घर के गोल्लर हरे, लाले लाल दीदी। ए काय बे? अउ कहाँ ते रहे से? पाँव परत हँव। खुश रह। खुश। यस मार, मारू नहीं साले। बस मार, मार। ए बता, कहाँ गे रहे रे बेटे लेड़गा, बता तो। कहाँ गे रहे? हाँ? नी जानस बाबू। हाँ? नी जानस ते हा? हाँ, नी जानों ना रे। दुर्गा भगवान मारा हे गा। हाँ? दुर्गा भगवान। दुर्गा भगवान? का दुर्गा भगवान? हाँ? नी जानस? नहीं जानों। दुर्गा भगवान ला नी जानस? दुर्गा भगवान। बजरंग बली माया जानथस? दुर्गा माता बोलथे रे। अउ बजरंग बली माता ल जानथस? चुप बे। वो लेड़गा छे पूरा। नी जानस बाबू? सब ला जानथों रे, सब ला जानथों। काला नी जानों? अउ कहाँ गे रहे तेला बता। कहाँ गे रहे? हाँ? दुर्गा भगवान लाने बर गा। लाने रहे? हाँ। हो गे। सेवा म लानेन बाबू। हाँ। हाँ, कागला सेवा म लाने। गाड़ी म लाने हन त। सबो जरा तिही छ बतात हस, मैं पूछते नहीं होतो। मैं पढ़े हों, ते नहीं पढ़े, काला जान। ए बता, ते कहाँ घूमत हस, तेला बता रे। अब इज्जत बताओ गा। अब वइसने ते घूमत रहिबे, त काम धाम कोन करही रे? ते हा। हाँ, मैं कमाते रहों, तुम साले बैठ के खाहू। मार डालो बाप ला। मर जा, हमला का करना हे? अरे दो दो झन हो रे, कम से कम बाप को तो हे करे कर रे। काय करबो? इज्जत तो रखे कर रे। तोर कोन से मार इज्जत हे? वाह, मार मारू नहीं, समझ ही तो। तभे देखे नहीं आते साथ बदाबद, बदाबद कोंटा डार चलत रहिथे ला। चुप रह। हम झांक के देखत रही, माँ कसम मार खा देबो कि हम नहीं। कुकुर के लिए ऐसा हाथ तो साले शर्म नहीं आता। का कुकुर? जा तोर भाई ला खोज के ला। कहाँ ले? कहाँ गे ते जा ना खोज ना रे। आय, कमाना ना धमाना, कहूँ इसने घूमत हे, दो टुरा के शादी बिहाव कर देते हो। बहुत सुधर जाही। मन में कहू बात आया। का बात? काकर सन बिहाव करेस? मैं तोर दाई सन करे हूँ। मोर दाई सन करेस? करे। त हमू तोर दाई सन। आ, चुप रे। बिहाव कहत हूँ। जा साले मर गे, तिहाँ जाबे जा। चल ना त दुनों झन जाबो। सिर्फ लफर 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 लफर। एक कन में कुकुर माकर असन दौड़ात रहिथस, गेड़ी पे। मैं कुकुर हूँ रे, मैं कुकुर हूँ। एक पिलास मोर। ना बाबू, मैं तेरे पिला। तबे तोर पिला रहा त पप्पी भात तो नहीं होगा, पिला मन पप्पी नहीं ले सके। ये कोन पप्पी लेथे का? त कइसने लेथे? ले बता। नहीं, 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 हो गे, हो गे। हो गे रे, हो गे। का हो गे? एक काम कर बेटा, जा कृष्णा ला रे। वहू घूमत फिरत होही, कहाँ हे, का करत हे, तहू इसने घूमत रहिथस चार झन सन। कम से कम वो टुरा के शादी कर दूं तो वो सुधर जाही। बाबू, गरमात हे, इसने खाबो। काला? कच्चा बादाम बाबा, कच्चा बादाम, कच्चा बादाम। ए भैया, ला दे का आधा गिलास? नहीं, फुल पीबो, मरत ले टोटा काट ले पीबो। ता तोला का होथे, तोर का जाथे, हम पीबो। पैसा धरे हस रे? धरे? ना, ना। फुल पीबो, फुल पीबो, का फूल ल पीबे रे? ते नहीं जानत हस बाबू। हाँ, हाँ। मोला एक अउ बात सुरता आथे। बता ना बेटा। सुने हो गा? हाँ, हाँ। 9 दिन ले माता माढ़ाथे। हाँ, हाँ। सब झना किथे, "जय दुर्गे, जय दुर्गे।" हाँ। दसवइया दिन आथे। हाँ। दे मुर्गे, दे मुर्गे, काबर किथे गा? तो सब चीज ला तोला का करना हे तबे? करना हे। तहूँ कर लेबे लास्ट एक दिन। काबर करबो? 9 दिन ले काबर नहीं करे? नौवे दिन भर ले काबर छोड़थे? कुछ कारण होही। ओ दिन ओमन त्योहार मनाथे। काबर मनाथे? अब खवा दे से आते हैं। नहीं जानस ना? मर गया साले पीरा में तो। नहीं जानस ना? तो मुंह बंद कर, चुपचाप रहा। गोठिया चकर चकर मारे के लग। नी मारन, हम जात हन, जा। सुन ना, भीम। अब काबर बुलात हस, जाके त। पैसा रखे हंव बेटा, पठेरा में निकाले में। बाबू। हाँ। अउ तोर जेब में ना नान चुरी, नान नान। का हे? टूटी टूटी। का? अब पूरा फरिया के बताहूं गा। त का हवे बताबे त? टूटी बीड़ी हे का? चुप रे। नान नान रखत रेहेस बाबू। ओकरे सेती तहां साले मोर बीड़ी कैसे चोरी हाँ, होथे? आज मोर दाई दिसे। मतलब तैं पियत हस? नहीं। त? मोर मुंह पियत हे। जा ओ टुरा ला खोज के ला, कहाँ हे तेला, जल्दी से ला ओला। हाँ बाबू, अउ टूटी वाले देना, तरिया से जाबो। अच्छा ना। जा, जा निपट के जा। जा रे भैया, निपट के आ। टूटी वाले देना। हाँ, जा रे, उड़ा पी लेबे, जा। कहाँ? अरे, बीड़ी पीबे? बाते तो बात में थे यार, ते अजीब से आदमी। हाँ, दाई संग तो आज पकड़ा गया, दीही, जैसे कपड़ा दाम, दाम, दाम देखना तो हम दीही। ते हाँ, जा ओ कृष्णा ला खोज के ला। जाए बर तो जात हूँ। हाँ। पूरा प्रॉपर्टी बता के जाऊँ, लेकिन दाई। देख ले, चैलेंज हे मोर बेटा के, छोटे वाले। पता नहीं वो बड़े टुरा कहाँ गे हे, का करत हे, समझ से बाहर हे भाई। देखत हस, ए दे, दो झन लेड़गा हे, दोनों ही हाल हे दाई, मैं का बोलंव हो, समझ से बाहर हे। अरे लेड़गा रे, अरे कृष्णा! ए ओ, का? यार, रात को ते कहाँ घूमत हस ओ? इही डाहन भटकत भटकत आहूं गा, प्रोग्राम आते की। ऐसे? हव। सुन ना, ते काकर घर के हरस? हम तो हमन डउका घर के हरन गा। त कोन बेगर डउका के रहिथे वो? त कोन अपन डउका के नाम लेत होही गा? नहीं, तब मैं पूछत रहे हूँ। नाम पता बता देते तोर आदमी के। टारगा अपन आदमी कोई नाम लेत होही गा? तैसे कुछ चिन्हा हो बता देना, काकर घर के हरस? चिन्हा? हाँ। हमर घर के सामने में नहीं गा। हाँ। बड़े जन बर पेड़ हे। हाँ। अउ हमर घर के सामने में नहीं। हाँ। बड़े जन राधा कृष्णा घलो लिखा हे गा। अइसे? हाँ। अउ हमर घर नहीं। हाँ। सबले पहिली उठ जाथन गा। तहान उठ के का करथो वो? हमर घर सबले पहिली उठ के चाय घलो बना डरथे। जान तो डरे हो दाई। हाँ। तो ओकर बाद अउ का करथस वो? ओकर बाद का करही गा? घर के बुता काम करथे। अइसे? हाँ। एकदम मटर मटर करत हस, एकदम सुंदर दिखत हस वो। त मैं तो बचपन से स्मार्ट हों गा। मस्त दिखत हस। तार तो नियत कइसे हे? नहीं हे वो, तो नियत सही हे। पगली गतर के कुछ भी बोलथस। सुन ना गा। हाँ। रखबे मोला? हाँ। रखबे? हाँ, रख लूँ। लेकिन एडवांस में दू झन लइका घलो रखे ला। अब रखबे? दो झन लइका हे, तेला मैं ह चलाए नहीं सकत हूँ, तो दो झन लइका हूँ। त गा? सुन ना। हाँ। मैं कहत रहे हों, तोर चेहरा दिखातेस कहत रहे हों। यार गा, मोला लाज लागथे। देखा ना। सही में देखबे? हाँ। सही में देखबे? हाँ, कहे एक काम कर ना गा। हाँ। मैं तोला बड़े मानत हों, छोटे। हाँ। तोर थोथना ल ओ डहन कर। हाँ। तहन मैं दिखात हूँ। हाँ। हाँ। कइसे तोर हाथ भकरहिन भकरहिन बस्साथे वो? आय? तोर हाथ कइसे भकरहिन भकरहिन बस्साथे वो? आहे ना बाबू। हाँ। यहाँ हों गा। हाँ, हाँ। तो अमित भैया गा। हाँ। आलू चना टमाटर चटनी लो आग खवाइस बाबू। हाँ। मार जम से लगिस बाबू। हाँ। अउ मैं चिंटू भैया ल पूछेंव बाबू। हाँ। तरिया केती हे भैया? हाँ। चिंटू भैया बताथे तरिया ओती हे अइसे। हाँ। तरिया डहन गेंव बाबू। अइसे। माई लोगन बाबू। हाँ। खेत डहन गेंव बाबू। हाँ। यहू डहन माई लोगन। हाँ। यहू डहन होता, वो हाथ माई लोगन बाबू। हाँ। एक काम करो बाबू। हाँ। तरिया डहन चल दो। अइसे। तरिया माई लोगन मन नहात रहे बाबू। हाँ। अउ ओकरे नी साड़ी ल पहिनों बाबू। हाँ। वहू मन जात रहे गा। अउ ओकरे मन संग खलखल निपट गेंव गा। चुप रे। गाँव घर में मार गारी खवा देबे का रे? नहीं जानिस गा। ते काकर घर के कहीं पूछे नहीं बाबू। हाँ। मंजन ल डब्बा हो गई नहीं। हाँ। बस कहाँ? भयंकर दिमाग हे रे। हाँ। सुन ना। हाँ, हाँ। पहिने बर तो पहिन रहे, दल हेन ना। नहीं ही टक्का। पहिन के आहस त बांधे थोबे रे ढंग से। बचा! कइसे करथस रे? हेरे बर तो हेरथस। हाँ। तो टुरा नीचे में कहीं नहीं पहिने, नहीं पहिने तेल देखे। अच्छा। अब कुछ नहीं पहिने रहूं, भंग भंग ले देख डरी त बाबू। बड़ा विचित्र आदमी हस तैं यार। देखो बाबू। हाँ, देख बेटा, देख। हावे। हावे? हाँ। देख, गिरे त नहीं हे। नहीं। हेरो? हाँ? हेरो? हाँ, हेर बेटा। हाँ? का होगे पापा? काबर बुला हस? कस रे बेटा? का होगे बे? अरे, पापा। काबर बुला हस तेला बता। एक झन अउ आ रहिस हे, छोटे वाला लेड़बेड़ा, हाँ, यहू चिकन। बस, तुंहर मन के काम धाम नहीं हे। मोला काबर बुला हस? बस इसने घूमते रहिबे रे। हैं? छोटे टुरा भी घूमत रहिथे, लड़र भसर तहूँ घूमत हस। क्या काम पापा, बोलो ना। ढंग से खड़ो बे। मैं बोल देबे यार। देखा था? अरे इज्जत कर बेटा, इज्जत रे। पापा, बताओ पापा, काबर बुला हो? मैं एकर बर बोला हूँ बेटा तोला कृष्णा, तोर बर गरवा खोजे ल जाते रे। पापा, हाँ। त के दांत वाला देखबो गा? हाँ। मोर बर बहू रे, तोर बर लड़की खोजे ल जाबो। अच्छा, मोर बर लड़की खोजे ल जाबे? हाँ। पापा। हाँ। मोर बर लड़की देखबे पापा। हाँ। त टूरा के कुछ ख्वाहिश होही पापा। हाँ। वो का हे ना पापा। हाँ। एक आध झन टुरी हे नी, हाँ। ऐसे टाइप नहीं रहना चाहिए। ठीक है पापा। और एक आध ना, हाँ। ये वाला भी नहीं रहना चाहिए। ठीक है पापा। हाँ। और एक आध ना, हाँ। ये वाला भी नहीं रहना चाहिए पापा। कैसे बे, गरहा लाल आँखी दिखाथस बे? ये वाला नहीं रहना चाहिए, ठीक है? अरे देख के मांगबो बेटा, देख के रे। हाँ, हाँ। थोड़ा जैसे स्मार्ट रहना चाहिए पापा। हाँ, तोर बर तो एकदम सुंदर वाला लड़की देखबो बेटा कृष्णा। हाँ, जा, जा। चलबो पापा। वाह, मोर मिट्ठू ला ना रे। तोर मिट्ठू? हाँ, मिट्ठू। अरे कृष्णा जल्दी से रे। ओकर बिना कहाँ चल सकूं बेटा? उठा। वाह, वो तोर मिट्ठू हे पापा। चेतियाथों, नहीं समझ आती। चल। ओके बेटा, बैठ गए। किक मारो बेटा, पकड़ बेटा। मिट्ठू रे। पापा। हाँ। ते किक ला मारे ते पीछू डहान फूंक मारे। आ, चुप। मार, मार, भारी। एकदम खतरनाक तरीका से फूंकिस का फूंक। माँ कसम, काला फूंके यार। चल बैठ रे। चल, हो गया बेटा। हाँ, गाना सुना बेटा। तोर मोर मया के। अरे कृष्णा रे, अरे उठा न बेटा, वहाँ सब गिरे। वाह, हमर पापा के मिट्ठू डाल दे। अरे उठा ले रे। बस रे साले, मार डरबे का ते रे कृष्णा। पूरा गोड़ हाथ ला तोड़ डरबे बेटा ते रे। मिट्ठू बने नहीं? हाँ, बने बेटा, बने रे। वाह, पापा। हाँ, हाँ। ये घर हे गा? हाँ, ये घर हे बेटा। घर बड़े जन हे गा। का गा? देख, कितना मस्त हे। ग्राम पंचायत, हाँ। संबलपुर। हाँ, आपका हार्दिक चिचिया चिचिया कर स्वागत करता है। आपका स्वागत करते लिखा है रे। अरे सॉरी पापा। हाँ। वहाँ झक मारी लाइट। ये मरकरी लाइट हे बेटा, मरकरी लाइट हे रे। मरकरी लाइट हे पापा। हाँ। सॉरी पापा। सुन ना पापा। हाँ, हाँ। ये घर हरे गा? हाँ, ये हरे बेटा, देख ले रे। हाँ। बुला ना त गा। बुलाओं का बेटा? हाँ, प्यार से ना। प्यार से? कुत्ता टाइप मत बुला। लफर लफर मारे तो श्री कृष्ण। हाँ, हाँ। बुला पापा। सगा मन हाबो का जी? प्यार से पापा, थोड़ा प्यार से। बैगन। बैगन कहाँ से? टमाटर चटनी हो, टमाटर चटनी खा रहे ना पापा। चुप रे। लड़र फसर, लड़र फसर, खाली। बुला ना तू, मेरे से ज्यादा बात मत किया कर, यहाँ मैं पूरा आदमी रखे हूँ। अमित भैया है, चिंटू भैया है, पूरा आलू चना खवा के मारी भाट। सगा मन हाबो का जी? ये कुत्ता टाइप चिल्लाबे त कहाँ रही पापा? चिल्लाती इनके। एक, दो, तीन। सगा मन हाबो का बे? ते कइसे मार गारी खवा देबे का रे? तोर रिश्ता लगे नहीं ते अभी रिश्ता तोड़वा देबे का रे? प्यार से चिल्ला पापा। मैं चिल्लाऊं बेटा, प्यार से, प्यार से। सगा मन हाबो का जी, ऐसे वाला पापा। सगा मन हाबो का जी? वाह, प्यार से सगा मन हाबो का जी? ते तो एकदम काके असन करथस। प्यार से पापा। सगा मन ह फुका जी। तेकर ले तो ए रोगहा कुकुर मन के मारे हल्ला कान हो, ए दे अभी गे हो, अउ ए फेर हग दिस आके। या, हमन कुकुर हन, अउ मोर बाबू हग दिस। माँ कसम से हग दिस, कते बेदर्दी। हाय, बे कुकुर होही का दा, मंगइया आय। तुमन का सुबह सुबह परेशान करत हो, कथे। जाना जी, भिखारी असन तो दे दिखत हस। जा मांगबे। चुप रे लाल बेंदरा, चुपचाप। हमन हा ओ सगा बुलाए रिहिस, हमर मितान हा, तुंहर घर डोकरा हा, कहाँ गे हे? ओ तो नहीं हे। कब के नहीं हे, वो लड्डू खाए बर नहीं पूछे। प्याज बचे हे, प्याज अउ चना। चुप रे। मासा लगा का। पापा। हो गया बेटा, पूछो आगे बात तो बढ़ाओ। जी, जुट्टा किसम के हस बढ़ा। हमन हा, हमर मितान बताए रिहिस तुंहर घर डोकरा हा कि लड़की हे नोनी मन दिखे त देखे बर आहू कहे रिहिस, ओकरे बर आन भाई। फेर ओ तो नहीं हे, बाहर गे हे। बाहर गे हे? पापा? हाँ। गे हे टट्टी गे। वइसा नहीं कहा रे। काम से बाहर गे हे। ऐसे पूरा वाक्य हम बोले कर। अरे, ए का छाती ल धर दे। नहीं, वो मच्छर बैठे रहे, तेला खेदत रहूं, पापा। तब बुलाते हो, कहाँ थे? बुला। हाँ, हमर पापा भी संभाल लेथे। लेकिन बुलाते हो। ए राधा बाबू। ओए। अरे। काम ला पूरा बिगाड़ दे बेटा कृष्णा। ले बुलाते। ए राधा बाबू, कोन जनी के कहाँ गे हे? तुमन देखे हो का? कहाँ गे? गाड़ी में सोए तो राधा बाबू। हमर पापा भी संभाल लेथे। ए राधा बाबू, कहाँ गे सो? आ ना। आज हो तो डौका। भैया के विमल खवा मारथे। अमित भैया के ना। चुप ना रे कृष्णा, चुप ना रे, काम कहाँ बिगड़ गे हे बेटा। कोन जनी को? कहाँ हे, जल्दी से बुलाते। तो तोला तेकर काम के मारे में हलाकान हो। तोला का इतना जल्दी हे? हमला जल्दी नहीं हे, टूरी देखे तोला का जल्दी हे जी? बात मत करा तो। ले ना, दुर्गा भगवान के प्रसाद ला मंगाबो, लइची खुरबुजा, खुरहोरी उरहोरी सब खवाबो तोला। मोटा जाबे हो वइसे। तब मैं जाऊँ, घर जाऊँ रे? नहीं पापा, बात करो ना पापा। ले बुला, हाथ रे हो। बुलाते हो। एक कन समय लगही। समय, हम समय का देखबो। बुलाते हो आप मन फट फिट खुट खाट। ए राधा बाबू। कहाँ गे हे? कार्यक्रम लगे संबलपुर में गे रहे हो। अभी मैं इसने आवा तो प्रोग्राम ले। कब के चिल्लात हो, फोन लगा, फोन लगा लो तो नहीं उठास। अरे विमल भैया फोन लगाइस अभी। नहीं हो, तोर बत्ती खतम हे। फोन ला नहीं धरे, मतलब समझ सकते हो पापा। ना? देखा जा, से बुला। हैं? ते जान। न मोर जहुरिया के, न मोर उमर के। अउ आहे ओकर संग कोन सियान आहे। झांकी वाला हे का? पूछ ना विमल ला। हव, मैं नारद मुनि बन सकत। जोहार। अउ ते बताए रहेस ना, हमर घर नोनी हे का? ओकरे बर आए रे भैया, ए मोर लड़का हे। हाँ, मैं ओकर टूरा हूँ। कृष्णा, कोन हे बे? पाँव पर ना बेटा। कोन हे बे? ए, पाँव पर। झुकेगा नहीं साला। पाँव पर बेटा, तोर होने वाला ससुर हे। ए, हाँ, हाँ। एक टप्पा। चिकन बॉल। खुशी रह, खुशी। पिक्चर मोर आने वाला हे, यो झुकेगा नहीं साला। अभी टाकीज में आने वाला जी, जय वीरू। चिकन बॉल। बड़ा सुंदर हे जी आपके लइका। Wow, very nice. Thank you, uncle. वो का हे अंकल, ये सब ला मत देखो, का हे मैं झगड़ा ज्यादा खेलत रही। अरे, वइसन मन से मैं दूरिहा रहिथों मितान। अउ सुनाओ मितान। अरे बात अइसन हे भाई, संबलपुर में मोर राधा कृष्ण प्रोग्राम लगे रहिस। हाँ, हाँ, हाँ। उही में संचालन करे जात हूँ। अरे, ठीक, ठीक, फोकट में जात होबे, फोकट में। नहीं बेटा, अब का हे, रोजी पानी परिवार चलाना हे। हाँ, हाँ। दू चार पैसा जइसन भी दे देथे भाई, हमर संचालक हाँ। दीपक निषाद जी हे, कार्यक्रम में चलत हे। हाँ, हाँ। अभी कार्यक्रम ला खतम करके आत रहेंव त ठउके हे मुहाटी में बइठे। हाँ, हाँ। अब मैं आप मन ला देख नहीं पाओं, देख पा रहे हूँ। जग झांकी कलाकार आगे हे का कहा था? हाँ जी, मैं तो वहाँ शेर बनता हूँ। वइसन नहीं कहा गुड्डू, काहे कलाकारी जुड़े हुए हो, सब कलाकार भाई मन आत जात रहिथे। हाँ। त उही तो ओकरे बर आए रहे भाई, नोनी मन हे के रहे ना। अच्छा। एला देखे बर आन सगा। ए डोकरी, सगा मन बर चाय पानी के। वाह, चाय, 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 खादा नहीं पूछे तो भाई। दे हो, क्रैकर बिस्कुट दे हो। आते साथ तो मोर बाबू ल हगवात रहे सामने में। भिखारी का दिन जी, भिखारी। पापा, मोर पापा बहुत भिखारी असन दिखथे, त कइसे भिखारी लेकिन मैं ए कृष्णा, चुप ना यार। नहीं, का करबे? तोरे बर तो काम बनाए बर आऊं का रे? का हे? का हे? डोकरी, हाँ। आसपास 12-15 गांव में मोर जानथे। हाँ, तो जानथे तो हीरो बनबे ते। वाह, हीरो नरेंद्र मोदी आदमी मारा। लइका पर बोला हे जी। ए, इसलिए छेगा मन चला हे। अरे, अतना सम्मान, अरे हो तो। नरेंद्र मोदी भाषण देवा, एकर भाषण ला सुनबो जी, जा। बेची दाना चुचर में पी। जा। मंगाओ आयोजक समिति ले। नहीं, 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 बेटा। हुरहुरी, हुरहुरी घलो मंगा देथों। ए महाराज, मैं कहत रहूं, उसने नौ डोकरी रात भर के। हाँ, हाँ। अउ जब भी हम अगर सगा सोदर आथे, चाय पानी नाश्ता के बने व्यवस्था करे कर। ए पापा, हाँ। पूरा टैकीज बुद्धि हे का? हाँ, बताओ मितान। आज में पूरा छत्तीसगढ़ के जतका जवान हे, जतका डोकरा हे, सब डइके बुद्धि हो गे गा। हाँ, ओकरे तो 1000 में जिंदा हे जी। अब वो नहीं मिलत रे गुड्डू। या, ला जी, साड़ी वाड़ी पहिना अमित भैया ला, 2000 हो जी दोनों झन के। ए बता डोकरी, मनरेगा में जाथन, दोनों झन चिल चिल कमाथन हो, लइका मन घर में रहिथे। मनरेगा में सबसे पहले मुखिया के नाम काकर नाम लिखा? तो डौकी, बाई, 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 ए! बाई बोल, बाई। मार खवा नहीं है। बाई बोला कर जी। नारी शक्ति मन तक सबल हो गए हे, मुखिया के नाम। राशन कार्ड में चाउर देथे, चाउर देवा त मुखिया के नाम। जय माँ बिलाई। आवास योजना देथे हमर सरकार हा। आवास योजना मुखिया के नाम। आजकल लइका मन ला भर्ती करे जाबे, बाप ला पाछू माल आगू, ओती माँ के नाम चढ़त, मुखिया के नाम। वो सेफ्टी कसन ला नहीं छोड़े मितान, वो सेफ्टी घलो आथे। अब हमर चीज जलाथे, जलाथे, पोपा बन नहीं दे। वो गैस सिलेंडर में घलो उज्ज्वला में मतलब। त सबो जगह नारी मन के नाम हे, त ये जगह पागा नहीं बांधे जी। बैगन। तोला साड़ी पहिना के घुमाबो जी। कहूँ मिली सब कुछ, गैस वैस। ए, कृष्णा! चुप ना यार, घुमा ले गोठिया दे ना। मोलियार का देबे। अरे, अपन बेटा लिया नहीं कूद। अरे पापा। अड़बड़ मजा के हे जी तोर गुड्डू। बेल बेल है शुरू से। सीखे तो उतरे मितान। अब कलाकारी छोड़ दे तो छोड़ दे। अभी तक मैं संचालन में नहीं छोड़े, लेकिन तोर मजाक, तोर गम्मतिया ल देख के अब आज भी सुरता आथे मितान मोला। हाँ, हाँ। हाँ। ये सुना, छोड़, अब सियाना हो गया। मैं कहत रहेंव मितान, रात भर के जागे हूँ। हाँ, हाँ। उसनिंदा अलग हो, अउ हमर गांव के सरपंच कहत रहिस कि 12वीं के लइका मन के स्कूल के छत ह फूटत हे। हाँ। जा, जा, जा जी, रिपेयरिंग करबे, जा। फालतू, एकर फालतू आदमी मन के काम नहीं है, जा। मैं नहीं करूँ बेटा, कलेक्ट्रेट ऑफिस जाना है। हाँ, हाँ। त मैं कहत रहेंव मितान, हमर घर के गुड्डी मन ला हमर घर बाई जी दिखात हे। मैं ह तन थमत हों, थोड़ा क्षमा चाहत हों। ए, संभाल ले। है नी? हाँ। ए, डोकरी, लइका मन ला जा पानी वानी धर के ला, अउ बने नाश्ता पानी बना दो, वही सगा मन बर। ठीक है? ते निकल। हाँ, हाँ। ले, तब मितान, मैं आ जाता कलेक्ट्रेट ले, ठीक है? निकल, हाँ, निकल। हाँ, ले, ठीक। निकल, हमार पापा देखेंगे, निकल। नरेंद्र मोदी। ता नोनी बुलाथे। हाँ, अतना प्यार ए से राधा, ए राधा, कहाँ हस वो? वो। कर ले तो ए टूरी मन घलो कहाँ निकारा ले लेते। ए राधा, आ न वो। हाँ। सोच बाय बोल। ए कृष्णा। काय बेटा? पापा। हाँ। पाँच पीस है। ए, काय पीस है रे? पाँच झन बोलत मम्मी। ये का जीजू का टाइप करता जी। चुपचाप रहो ना, मैं देखा तू ना। ले दे। आओ मम्मी, आओ पापा। My God. देखूं पापा? हाँ, देख बेटा। Come on, baby. ए, तो का बेबी? देवी। सोच बाय बोलते हैं। वाह, मम्मी। वाह, पापा। देखूं, पापा? Come on, baby. हाय। वाह, बोली जैसे तोर वो बोली। सुन ना। हाँ। आप मन के का नाम है? बोल ना। काबर? आय? काबर? शादी करबो। शादी करबे? हाँ। दिखान तोर चेहरा ला। काबर? दिखान, भयंकर स्मार्ट होबे। अरे, स्मार्ट नहीं होबे। फेयर लवली लगात होबे। हाँ। लाइट ला बंद करबो, बिजली टमरौल हो जाही ना। नहीं होय तो। त पानी मंगाओ एक बाल्टी, मुंह धो के देखबे। सुन ना। बोल ना। दिखा ना। दिखा? हाँ। सही में? दिखा ना। ले देख। तो दिखे नहीं? पापा, पाँच पीस, पाँच झन। देखूं पापा? चला, आजा देवी, कम ऑन, हे। हे। हाय। हाय। वाओ, वेरी नाइस। सुन ना वो। बोल ना रे। तोर का नाम हे? मोर नाम? हाँ। मोर नाम के हे रे? तोरे आप मन के नाम ला केहेंव। अच्छा, मोर नाम? आपके नाम? बताए बर बताहूँ, फेर डर्राबे झन। वो कुत्ता जैसे, अरे, हमर प्यार जी, बाबूजी नहीं डर्रान, हम आप ला डर्राब? नहीं डर्रान। बता ना आप मन के नाम। बता। हाँ। भोंगो। वो लइका के नाम भोंगो हे। पापा, मान लो एकर संग शादी होही पापा। हाँ। अमित भैया ही पापा। हाँ। चाय पिए बर आही अमित भैया पापा हमर घर। हाँ। एला बुलाहूँ पापा। हाँ। ए जी, आ तो कहिके, तभो नहीं आय पापा। एला बुलाहूँ पापा। हाँ। ए हो, आ तो कहिके, तभो नहीं आय पापा। हाँ। तो जन से भोंगा। पूरा समिति वाला झझक जी भोंगो कहा। ए, सुन ना भोंगो। बोल ना। कहाँ तक पढ़े तें हा? मैं हा? हाँ। आड़ी बाड़ी। आड़ी बाड़ी? मैं सुसु मंदिर पढ़े हँव। हाँ पापा। हाँ। हाँ, देख। घर के कुछ काम आथे? ना। आय? ना। मैं नहात रहूँ, मम्मी, पापा, मैं नहात रहूँ। समझाओ ना इसको, कौन सा भाषा है? हाँ? शकल नहीं दिखत हे। घर के कुछ काम आथे? नहा। नहा, नहा कथे दादा। ए, बस यहाँ। मार भसराइन, भसराइन, बस साथ रे साथ। चल जा, नहा का, नहा कहाथे। कुछ काम नहीं। पूछ ना बेटा, पूछना पड़ेगा। नो। वाह। सही में नहीं आय? नहीं। नहीं आय? तो देख, काकर सन सेटिंग हे। दाई वो, तोर खंगे मात्रा हे रे। हाँ, हाँ, मानू, हाँ, हाँ, मानू। बने साफ साफ गोठियाल का तो पूरा ला। प्यार से पूछा तो का हे ना पापा, पहली निकल लेथे, कैसे पापा? ते का बोले? हमर लइका मन अइसा नहीं हे। ओ दिख जाही। वाह मम्मी, वाह जी झूठा पापा। वो इतना मस्त हे। ले। सुन ना, कुछ काम नहीं आय वो। पापा, रिजेक्ट। एक तो बेटा, पसंद नहीं बेटा। जा ना बहन। ठीक है ना भाई? अरे बाप रे, माँ कसम भाई का दिसे। ले, ओ देखो। लास्ट चार पीस। हाँ। चार जन। पापा। हाँ। आयोजक समिति करे नहीं। हाँ। हल्दी तेल मंगा के कर कान में डाल पापा। वाह मम्मी, देखथस लेकिन प्यार से। ला देती है। पहले तो, आई, आई। हाय। हाय। तो रेमट बोहा। बैगन। घर के खेती हे पगली। सुन ना वो। बोल ना रे। तोर का नाम हे वो? बोल ना। हाँ। बिजली। बिजली? दिखा भी अबे। मम्मी देख ना वो। का करत हस तें हा? बिजली, बिजली, अरे के वाट के तो चेक नहीं कर। लइका के नाम बिजली हरे। पापा। हाँ। वाह। छोड़ के आ जाओ। झिझुरता टाइप मत कर। ले जावा। ले देख बेटा, देख। सुन ना बिजली। हाँ, बोल ना रे। घर के कुछ काम आथे वो? नहीं। कुछ काम नहीं है? नहीं। इंस्टाग्राम चलाथस? हाँ। ओ, तो कैसे नहीं चलात होबे? सुन ना। बोल ना। कुछ काम नहीं है घर के? नहीं। एक काम करबे? बोल ना। जा ते चना पेड़ में फांसी लगा के मर जा। पापा। हाँ। रिजेक्ट है पापा। रिजेक्ट है बेटा। कैसे गांजा वांजा पीथस का होंठ करिया गे। ले जा सकथस आप मन। ए पापा, या देखा छर्रा कोटोरी पे काय। एकर तो छर्रा कटोरी फेंका गे जी। पूरा मार खतरनाक बेदर्दी के संग। ले देख, देख बेटा, देख। अरे बाप रे, रुकत घलो नहीं हो आज। आज माता रानी तुम्हरे कमी हो। आ बेबी। पापा। यहाँ का है रे? पापा। हाँ। ए, बिना पूछी वाला लाल भैंसी ढीला है। भैंसी है, भैंसा है, पता नहीं चला। वाह, हालत कुछ ज्यादा बिगड़ गे, छर्रा कटोरी। अरे बाप रे। ओहो, ये का भैया, चिंटू भैया, साइकिल स्टोर है का जी? भारी खतरनाक स्थिति में आ गे। अरे, नहीं रुक सके पापा। गन्ना मशीन देखे, गन्ना मशीन। हाय। वाह। मम्मी। ओ पापा। हाय। बकथे, बकथे का हो? बकत नहीं है रे। हाँ? जवाब दे तो। हाय। हाय बोलत का पापा? पूछ ना बेटा, मोला समझ नहीं आत रे। हाँ, चलो। ओकर दाई बता सकथे। हाय का? हाँ। मम्मी। पापा जी। देखो पापा। तोर का नाम है? हाँ? वाह, स्वर्ग लोक नाम है का? एकरे भाषा में पूछे लगे। ओ, आ, आ, ए, ओ, ओ। ए, आ, आ, आ। एरोप्लेन में घूम चुका थे का? अपन नाम ला बता रे। का नाम है? चंदा का। आहा, तोर का बिगाड़ चंदा। तोर का नाम है? चंदा? हैं? वाह, देख ज्यादा मत कांख। ज्यादा कांखबे त फेर कांख डरबे। एकर चंदा नाम है। देख चंदा, सीटी वीटी पार देबे दूसर डहार ले। गड़बड़ हो गई। सुन ना चंदा। घर के कुछ काम आथे चंदा? कुछ काम आथे चंदा? चंदा। घर के कुछ काम आथे चंदा? कुछु नहीं आय, कुछुच नहीं आय। बर्तन वर्तन मांज लेथस चंदा। मार जम से लगत तैसे टाइप करथस चंदा। तोर का बिगाड़ेंव चंदा। लेग जा चिंटू भैया तोरे जमही गा। दोनों झन बैठ के देनो पंच ला घासत रहो। गन्ना वाला। गन्ना मशीन घलो लेट नहीं लगे, चिंटू भैया दोनों झन बैठ के पेरहू। तोर का बिगाड़े हंव चंदा? सुन ना चंदा, ज्यादा मत कांप चंदा, माँ कसम चंदा, घर के कुछ काम नहीं आय चंदा। पापा, तोर गरमत नहीं हे पापा, तेरे। एकरे सेती त कथंव। का? जउहां गोबर नहीं हे त फेंकथस काबर वो? जउहां गोबर नहीं हे त फेंकथस काबर वो? मोर बाप सन मया नहीं हे त ओकर तीर में टेकथस काबर वो? ओकरे तीर में टेकहूं, आगू ठिकाना, पाछू ठिकाना। सुन ना, मम्मी, मोर पापा के आगू पाछू दोनों ठिकाना में मम्मी, मम्मी, पापा। ते कैसे नहीं हंसते जी? पहले मोर काम ला बनन दे। काकर सना, काकर टूरा हस ते? अरे, सीधा देख। ए, कभी नहीं रुके का वो? ए, गन्ना मशीन बाबा, गन्ना मशीन। ए, सुन ना गन्ना मशीन। तो तोर के झन लोग लइका हे? तो खागे मत रहा टूरा। सोच बाय गोठिया, मोर लइका मन ला आनी बानी के मत कहा। ते खा अउ तोर बाबू खवा। ए, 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 वो, ए, ए, टुकटुकी लेके कर, ज्यादा हालत बिगड़त वहा। ए, लाल भैंसी। जा, जा, जा ना मोर बहिनी। जा, लाल भैंसी। ए, लाल भैंसी। तोर का बिगाड़ा चंदा? तोर का नाम हे? ले। कतेक पढ़थस? अगो, आज जना मन मारत पीटत हस तइसे। का बिगाड़े हंव चंदा? ए, हाँ, ज्यादा मत मार रे। विमल भैया बस ठीक हे वो। ले देख बेटा, देख। लास्ट दो पीस। हाँ। वाह मम्मी। तोर मन में लड्डू फूटत होही। काबर फूटी बेटा? हेलो। देख ना रे, देख। आह, come on baby, let's go. यही पहली देख जा। नहीं रे, वो आए रिहिसे, दो झन बच्चे हैं। अच्छा, बात ला बनाथे। मम्मी, माँ चिपके कर अब्बड़ गरमाथे। ले देख बेटा। अरे, देवी जी, आप मन आ गए हो। पापा, देख तो एकर आँखी में कैसे झक मारी लाइट ला फिट करे। सुन ना वो। हाँ। तोर का नाम हे? मोर नाम? हाँ। मोर नाम के? नहीं, ये तोर दाई भैंसी। मोर नाम? बिलई माता। माँ पताल भैरवी। एकर नाम, एकर नाम ला बता दे। मोर नाम बसंती हे। बसंती, मोर बाबू कुकुर के सामने मत नाच बे। सॉरी पापा। हाँ मम्मी। पापा है ना। अरे, आप मन खड़े हो। आपका का नाम है? मोर नाम? तोर नाम? मोर नाम पीहू हे। पीहू ला। ए काय तुंहर, हमर घर इसन पियई खवई नी चले। तोरे टूरी पीहू के त पियत रहना तो। मोर नाम पीहू हे। ऐसे पूरा वाक्य में बोले करो मम्मी। अरे आप मन खड़े हो। त तोर दाई ल कुछु नाम नी मिले वो? बने नाम हे रे। काकरो भोंगो, काकरो हा, तोर का बिगाड़ो। या, वो गन्ना मशीन चालू कर। गन्ना मशीन आ रही सभी। हम अकचका गे रहेन, छर्रा कटोरी फेंका गे दादा। काकरो त बिजली नाम रखे रहा दादा। त तोर पीहू? हाँ। घर के कुछु काम आथे? नहीं। कुछु काम नहीं? नहीं। त बर्तन वर्तन घलो नहीं धोस? नहीं धो। कुछु काम नहीं आय? नहीं। सुन ना पीहू। हाँ। एला खाबे? काला रे? एला खाबे? काला? एला? काला ता? चॉकलेट खाबे? छी रे, ओला नहीं खाय रे। या, त ओला कोन खाही? छोटे मन खाथे रे ओला। अरे, कुछु काम नहीं आय ओला? नहीं। कुछु काम नहीं आय? नहीं। आप मन भगवान देखो, दुर्गा भगवान। तिही देख लेना। दुर्गा भगवान देखना चाहत हो ते मरकरी लाइट ला धर। तिही धर ना। सुन ना वो, काला चुप रे, भर चक चक बिक बिक करत हे। हाँ, वाओ, वेरी नाइस। सुन ना। हाँ। कुछु काम नहीं हे। नहीं। पापा। हाँ। एला का हम लिपस्टिक पोते बर लेगबो पापा? रिजेक्ट, जा, जा ना बहिनी। हाँ भाई। वाह, इशाराबाजी मत करने का। नहीं करत हों रे। पापा। हाँ। लास्ट एक पीस। हाँ, देख बेटा। आजा देवी, तोरे कमी सब तो निकल ले। आजा, आजा। ए, नंबर हे पापा, नंबर ला भुला गे। ए रे पापा, मोबाइल ला भुला गे। नहीं बेटा, उसन बात नहीं रे। वो दूसरा बात है बेटा। ए मम्मी, आप मन तो भारी होशियार हो मम्मी। हाँ। का करत हन पूरा? ए डहर रहा ना आप मन। अरे, देवी माता आप खड़े हो गए। हाय। हैं? चालू कर ना माइक ला। हाय। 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 तोर का नाम हे? मोर नाम? वाह, हाँ, तोर नाम? मोर नाम? या पापा। हाँ। एकर तो मोर नाम हे गा। त मोर तो तोता नाम रहे ना रे। बने जानतेस ना? हाँ। पंछी बनूं उड़ के चलूं मस्त। सुन ना। हाँ। सही में तोर मोर नाम हे? नहीं। त बने से बता, तोर का नाम हे? बताओ। बता। राधा। राधा? हाँ। का ते हा लड्डू खा बर हस मोर? नहीं बेटा। मोर नाम ला बता, दूरिहा ले देख बे, दूरिहा। हमर लइका का कृष्णा। दूरिहा देख में भगवान टाइप दिखथों। दिखत नहीं? हाँ, तो अब अगली बात अलग। सुन ना राधा। हाँ। त ते कहाँ तक पढ़ेस राधा? मैं? हाँ? बीए। बीए, पापा? हाँ। हम तो एमए ओमए करे ना पापा। फाइनल हो गया। सुन ना राधा। का? घर के कुछ काम आथे? हाँ। बर्तन भाड़ा धो डरथस? हाँ। गोबर कचरा कर डरथस? हाँ। गोबर ला बीन के का करथस राधा? गोबर ला बीनथन। बीनथन। सानथन। थोपथन। थोपथन। बारिश के दिन आथे ना, तो आगी जलाथन। आगी जलाथन। अरे मूर्ख औरत। पापा। हाँ। एक गौ माता के चीची ला आगी जलाथे पापा। बता कृष्णा। हमन कैसे करथन पापा? हाँ। मइसे गोबर ला बीनथन। सॉरी पापा। गाय गोबर ला बीनथन। बीनथन। लाथन। लाथन। वो पूरा सुखा जाथे नी, तहान इसने ठंडा दिन आथे, तेमा चानी चानी काट के मही म रांध के खा। सुन ना राधा। का? बड़ी स्मार्ट हस लेकिन। सुन ना। पापा। हाँ। यही वाला पसंद है मुझे। पसंद है बेटा? अकेला में बात करना रही। मैं बात करके आ जाऊँ। मैं भी बात कर लेता हूँ। हाँ, हाँ। सुन ना राधा। हाँ। तोर दाई समझाए कर, मैं ओकर दमांद होने वाली, इतना मार पड़ी नी मोर पापा ल कहा। तो का हे ना राधा, मोला डर ही थोड़ा, मोर बॉडी दिखाओं का जी तोला? बॉडी दिखाओं। बॉडी दिखा रहा है रे। का हे ना, डरे कभी, ठीक है? ओकर दमांद होने वाला हूँ। नहीं देख लेबो हम ससुर ला। पापा, साइड में बात कर सकते? हाँ। बिंदास। बिंदास बेटा, बहुत चर्चा कर लेथो। वाह मम्मी, भारी मया मया वाला खेलत रहिस मम्मी। पापा, आप मन भी भारी मया मया वाला खेलत रहे हो पापा। अरे, आप मन खड़े छो का जी, हाल लगा। हाँ, हाँ बेटा, ले। पसंद है ना? ले, ये कैसे करथस रे? यहाँ का उल्टा सीधा कैसे करते फिर? चल, एक दूसरा के पहिना। केक कटा गे बेटा? नहीं, केक बचे, आयोजक समिति लाए गा पापा में। वो का है, अमित भैया लाए गा और चिंटू भैया। वो केक लही पापा मोर बा। पसंद है बेटा? ये आदत खड़े चिक चिक बिक बिक कर खा रही। वाह बिलई माता। ते झांकी वाला राक्षस ले कम नहीं दिखाए।